राम राम भाई सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सनाइयां नै, सारयां नै राम राम। टेम हो रह्या है 6 बज की 8 मिनट, सांझ का हो रह्या है। अर कोई वीडियो नहीं शुरू करी है, सारा दिन लिकड़ गया न्यूए। फिर आज ठाली का कोनी लिकड़्या, काम बहुत घणा करया आज, सारा ही दिन की लाग रही हूँ। ईब लेटी थी थोड़ी बार आके न, काम ए छोड़ के न, वो भी कड़ दुखण लाग गई थी। तो मखा थोड़ा सा जोटा लाणा ठीक सै, फिर घणी वार लागेगी रसोई में खड़ी खड़ी नै भी, फिर मखा आराम तो बण जाएगा। तो तड़के तो ठाण धोए थे, देखे थे भीतरले, दिन में फिर भैंस नुहाई पहल्यां, बाहरले धोए, साहिल पै पर्दे पर्दे लुआए उनके साइड आले जंगलियां के, और फिर के मैं थोड़ी बहुत गोसे पाथण की जगह करवाई। और दादी लाग रही थी, पालक बोणी रह रही थी, वा न्यू हाथां तै माड़ी माड़ी सी डोली बनाण, उसका परान के उसमें सारम बचोड़ी जगह में वा बो रखी थी मेथी। मखा फिर इसमें पाणी आओगा, फिर लेके कस्सी और उसका जूटी डोली काढ़ी, वा सारी वो क्यारी सी बनाई। तो आज काम न्यू मान लो इतना कर दिया कि रोटियां तो फालतू बनाई, सारा दिन खाट कोनी तोड़ी और दिना की ढाळ। मखा देखा, काम करिए, रसाई आ जा। पेट न्यू चढ़या खड़्या है कालजा, और न्यू दुखै है। फिर मखा काम तो कर लिया, अपना काम तो बन जाएगा। और ईब लागूंगी, हाँ, फिर पाछे बस जोटा ला लिया बीच में, बैठ गए, चा पाणी पिया, बात करी गए। फिर सांझ होगी, 3 बज गए, 3, 3:30 इसा टेम हो गया। फिर नहाई, सिर धोया और फिर धार डोकी, यो बण्या सै, गोबर गाबर गेरया। ईब फिर दूध गरम कर आई और ओ जाई और रोटी टुक का के करांगे, वो चाल के देखांगे। हाँ, के करांगे, के ऊपर की आ रही सूं, बाजरा का चून घोल की आ रही सूं, उसमें सीत में कढ़ी बनावांगे। और तो किमे साग पात पाया कोनी, फिर देख्या बेसन भी कोनी पाया। मखा चल आज तो बाजरा का बना के देखा, बाजरा की कढ़ी, बाजरा का चून की किसी बनेगी मखा। तो घोल की तो आ रही हूँ, प्याज टमाटर चीरूंगी और एक आधा किमे काम धंधा करांगे। फिर थोड़ी बार जोटा ला लिया, बस कै बजे आई थी मैं, 15 क मिनट होई सै, आज तावली उठ ली, नहीं तो वार हो जाएगी रोटियां नै, और सासू मेरे मार करेगी मेरी मन्नै। न्यू बेरा किसी को समा जा, रोटी कोनी देओ, सोता कर दे सै, के मतलब होया यो, सूती रहेगी, काम में कोनी करे, 1 मिनट लगेगी, बेटी रोटी कर दी मेरी, मुश्किल हो जाएगी फिर मन्नै। तो ज्यां तो मखा अपना उठना ही ठीक सै, बतेरा जोटा लाग लिया। तो इब रसोई में चालां और अपना किमे कर लिया, रोटी टुक का वीडियो बना लिया तड़के गेरण नै। दिन में तो बनी नहीं कुछ भी, याद कोनी रह अगली के काम कर लियूं, जब वीडियो भी बना लियूं इसकी, जब न्यू ध्यान आवा, इब भी कढ़ी नै घोलण लाग ली थी। और पाछे न्यू ध्यान आई सै, मखा तड़के वीडियो भी गेरनी सै, रह भी सै भी कोनी, कोई बन भी ना रही, तो वा भी क्यों ना बना लियूं मखा। जब भीतर आई रोटी शाते कर, जब भी शुरू करी सै, तो बत्ते हो लिए घणे। चालो इब रसोई में चालां और अपना काम धाम कर लिया। ले भाई, स्योंक चढ़ा लिया है, घी गर्म हो जाए है इतना, फिर प्याज टमाटर चीर दूं। ले भाई, घी गर्म हो गया है, इब इसमें गेर दूं जीरा। गेरना तो था मेथी, वा गेरूं है लाल मिर्च, लेकिन वो ऊपर घणी धरी सै दोनों डब्बे, मेरी ऊपर चढ़न की, उनकी तारण की हिम्मत कोनी। तो अपना इसमें ही काम चला लिया, जीरा ही में बनावांगे इब बाजरा का चून की कढ़ी। फिर गेर दिया एक प्याज, ये भी मैं भून लिया। इतने चीज टमाटर और हरी मिर्च, प्याज और जीरा सही सुथरे भून गए सुनहरे। फिर गेर दिए टमाटर और हरी मिर्च। टमाटर एक कर ल्याई छोटा ए, कढ़ी तो वही बतेरी खट्टी हो जा है। खटाई खातर गेरे है, हल्की ए गेर ले घणे, ठिकाणा है कोनी महंगाई का। 80 रुपये किलो टमाटर हो रहे, बता के खा लिया, किन्ने नहीं खाया जा। मार दिए जमा महंगाई ने। इब गेरते हैं अपना घोल इसमें और फिर पाछे गेरांगे और मसाले। तो इसमें थोड़ा सा पानी और ल्या के गेर दूँ मैं। ये गेर दूँ इसमें धनिया थोड़ा सा और थोड़ी सी मिर्च लाल हरी गेर रखी हो तो तीखी से, वो भी थोड़ी सी और गेर ली हल्दी भी। मन्ने धोला धोला सा रंग लग गया इसमें, तो फिर भी उसा आवे है पीला। और नमक गेर दूँ एक कवर में ढेर सारा। चोखा नमक की कढ़ी स्वाद लग गया कर मन्ने तो। फीका फीका रह जाए ना जब उसमें रसाई सी कोनी। और इब इसमें ल्या के गेरूंगी मैं कचरी और चाला सा, तो जब पटेगा जब देखियो के बढ़िया बनेगी। तो ये तो होगी सारी चीज। एक कचरी और लिया हुआ और चीर के गेर दूं गैल गैल। तो या हो गई थी थोड़ी सी गाढ़ी गाढ़ी सी, तो मन्ने सीत और गेर दिया थोड़ा सा इसमें। कई बार ती रंधाएगी ना, तो फिर उसमें गाढ़ी कोनी होगी घणी। अर इब चीर ले अपनी कचरी, ये लाग रही सूं चीरण, छोलण चीरण के। इन्हें पाछा बाहर गेर आऊंगी और फिर इसका मैं छोटी छोटी करके ना और फिर गेर दूंगी। ये पुचाई थी कंता ने, छोरी कद आई थी, और एक बार और पुचाई थी उसने समित्र के तो आई थी, समित्र के तो क्या आई थी, हाँ, वो छोरी कद आई थी, वह भी समित्र कद आई थी कहूँ। बागड़ में पाऊँ सी ये, आड़े तो किते पांदी नहीं। तो ये थोड़ी सी और से के मैं तो वो कचरी कल की आएगी सब्जी में गेर ली थी, कोई चटनी भी बना लिया करूँ। और सूखी घणी अच्छी लाग्या करे। उन्होंने तो जमाए चाला पाट जा, चाहे चटनी बना लो उनकी, चाहे आलू की, सब की सही हो, गाजरा की सब्जी में गेर लो, कढ़ी में गेर लो, कहीं भी गेर लो, बढ़िया लागे। और फिर न्यू इतने महंगे हो ही रही है चीज सारी, टमाटर चीज सारी के, तो फिर खटाई के तौर पर कचरी चल लेंगी। और के पड़ेगा बता, इतने महंगे टमाटर के ले लेके न गेरे जा हैं। और थोड़ी सी अदरक और गेरूंगी, याद आएगी वह भी सारी महक हो जाएगी। पहले आके हुंदा अदरक का बेरा ही कोनी होया करता, छोटे छोटे थे ना हम जब। इसमें गेर दूं ले एक बार ये, फिर बताऊंगी। रामायण कड़े ते कड़े जा छेड़ू, बेरा कोनी, बैठ के बतावांगे। फिर न्यू कहेंगी, "अक फेस कोन दिखाया आंटी, न्यू ही बता दी, मजा कोनी आया।" तो वो बैठ के बात कर लेंगे अपनी। बस इतनी कब तेरी। इस तै अदरक तै लहसुन के सा ही टेस्ट आ जा है। कई बार लहसुन ना हो ना, चटनी बनानी पड़ जा तो बेशक इसकी गेर की बना ले, काम चल जा है, बढ़िया बना है। तो इसने ही रंधनी तै छोड़ दिया, रंधी जाएगी। और चून बे लूँ कढ़ी गेल तो रोटी भी बाजरे। पहले बात बताना आगी, मुका के इतना भूल जा उसने, और काम लाग जा, फिर रह जा। इतना कढ़ी बन जाएगी, रोटी तो पाछे बनानी है, तो फिर बना लेंगे उसने। तो छठी तो एक सब्जेक्ट होया करता, उसका नाम था गृह विज्ञान। और उसमें फिर कई कई दिन में, महीना में, 2 महीना में, 3 में, मतलब खानादारी बोल्या करदे उसने। शनिवार ने दिखदा कोनी, लखाया कोनी जांदा, दिखदा कोनी के। शनिवार ने, हाँ, ये तो काम चाल्या। जाया करदे, लेकिन सारा सौदा, स्टोप, जो ये उसे होया करदे, न्यू हवा भरण आले, यो घल्या करदा मटिया तेल उनमें। वह तसलम और किसा का वह भी ना थे भाई, वह फिर अपनी चूल्हा धरकी के उड़े ईट्या का बना लेंदे चूल्हा, तो लाकड़ी लुकड़ी ले जांदी और सामान लिख देंदी। मैडम थी जो गृह विज्ञान की, यो ल्याइयो, यो ल्याइयो, तो या अदरक जब देख्या करदे उसमें सामान में लिख दी न मैडम, जब बेरा पट्या करदा, अक भी अदरक या हो, पहले घर घर न कोनी ल्याया करदे। अर सारा सौदा लिख के न दुकान पर तै लेके न, अर जब फिर उड़े पूछदे, अर फिर एक कमरे में धुम्मा ए धुम्मा, अर किसे की उसकी मटिया तेल की बांस, अर किसे का स्टोव बंद हो जांदा, अर कसूते रासे चढ़ जांदे, मारी जांदी, पंप भरी जांदी उसमें हवा। क्यूकर के सिस्टम होया करदा, वो क्यूकर चाल्या करदा। इब तो गए वो सारे सिस्टम पलड़े, के मैं को रहा ना। देखूंगी, देखा घरां पड़्या से, एक बतिया आला आया था पाछे, वो आड़े मित्ता थल पाओगा तो घल्या तो उसमें भी तेल करदा, फिर उसका चौगरदू का यो बर्नर हो ना, न्यू गोल होंदा और उसमें बात घलदी सारा के, तो वो इसा चसदा न्यू ना, तो उसमें काला रास होंदा और सही चसदा जमा, और उसमें भी तेल घल के नहीं, फिर उसमें हवा कोनी भरनी पड़्या करदी, पंप कोनी मारना पड़्या करदा, न्यू चाल्या करदा सीधा। तो दिखावांगे जब मिलेगा तो, पाओगा तो। तो दे कड़े तो कड़े बात न लेगी। हाँ, तो वह खानादारी बनाया करदे, बताऊं थी, जब लिया करदे ये सारी चीजां की, जब बेरा लाग्या करदा के के हो से साग पात में गेरण की, तो फिर उड़ा मैडम बतांदी कि भाई न्यू कर ल्यो, न्यू बना ल्यो, न्यू बना ल्यो। खूब दो दो चार चार छोरी इकट्ठी होगी ना भाई, तूर में रल ल्यांगे, तूर में रल ल्यांगे, न्यू करके ना सारा फिर वो सामान के पीसे मिल जांदे, मतलब सारियां में बट जांदे। और फिर सारियां में वो जो सामान बनदा ना खानादारी का, वो अपना अपना बांट के ना अपना अपना घरां ले आंदी। मैडम ने चखांदी, उसके नंबर लाग्या करदे, नंबर मिलदे फिर उसके खानादारी के। और ऊं जर्सी क्यूकर बण्या करे, फंदे क्यूकर घल्या करे हैं, यो काम क्यूकर होया करे, यो नहीं होया करे, मतलब सारा गृह विज्ञान होगी तो घर का ही काम था उसमें सारा। यो सब्जेक्ट होया करदा, बहुत अच्छा लाग्या करदा इस सब्जेक्ट में। जमाए मजा सा आया करदा, खानादारी आला दिन तो जमाए बढ़िया। तो ईब तो बस पढ़ाई, पढ़ाई के सिस्टम रह रहा, कुछ सांग कोनी रह रहा, सारा सौदा बदल रहा। पहले तो ईब आला कोनी काम का लगदा, पहले घणा बढ़िया होया करदा, पढ़ाई भी पहले ठीक लाग्या करदी। तख्ती पोइत की अपना मकड़ी मार की ना न्यू कर करके ले जांदे, और दुआत राख दे, उनमें एक पुड़िया हुंदी, काली स्याही बनांदे, उसमें कलम सनकड़िया की छोली जांदे, उसका बनवाई जांदे, घर के पर बनाइए, माँ बनाइए, काका न्यू कर करके न, और वो टूट जांदी, फेर उल्टी फेर बनवांदे, तो पूरे काम छड़े रहंदे। और न्यब आला लीली स्याही घलदी, उसमें न्यब का पेन होंदा, उसमें लीली स्याही घलदी। वह न्यब के आगे दो छोटे छोटे वो होया करदे दांदरे से, तो वो एक टूट जांदा ना, तो फिर वो चलदा कोनी, काम का नहीं होंदा उसकी। फिर वह न्यब ल्याणी पड़दी, लीले हाथ हो जांदे उस पेन तो, तो वो पुड़िया घाल के उसमें उस तै लिख दे न, उस तै कति काले हो जांदे। उसकी लोह की ओड़े एक सी डिब्बी होया करदी और उस पर डाटा इसका रबड़ का ओड़े एक वो घलदा, रो किसा का ढीला हो जांदा और वो माए खिंड जांदा उसके। बस्ता का सारा बस्ता भर जांदा, सारी किताब भर जांदी। तो चालां कढ़ी न संभाल लें, के अड़े जा रही बेरा कोनी, के रासा छेड़ दिया। घणे साल खेलने जा रही, फेर बतलावां कोई फुर्सत में। ले भाई, इनका गोबर समा दिया और दे हर रह के हाल मचा रही है। देखा से बेल ने देख क्यूकर उलझा रही से। ये काम आऊं सी इसने, क्यों हंग का ठिकाना कोई नहीं, ये काम करेगी। ऊपर फंसा रही से। सेवा म्हारी। जा। बड्डी। रुक जा, रुक जा। साहिल, काढ़िए एक बार, हरियाणा देखिए क्या हाल मचा रही है। कोनी लिकड़दी मेरे पर तो। हाँ। ओ याद कोनी रहा, करड़ा तो कर राखी थी, बेल पास ढीली करनी याद ना रही। और यो भीतर का कर दिया भी, पट्या पड़्या पूरा आला, तड़के समारूंगी। ये जंगलियां के ला दिए सारयां के, और ये गद्दे ला दिए इस लैन में सारी में। तो ये भी न सारी इस लैन में बन जाएंगे ना, तो ये कटड़ू इसका बांध दे थांब के, जाडा लागदा इन ज्या करके ना। तो इब राम राम सारयां नै। ए दादी इब बाहर लिकड़ी है, कुरला करण लाग रही है, रोटी खाएगी। के धरी थी? के धरी थी? कागजी? कच्ची? हाँ, हाँ, या आड़ै टंगरी दिखी थी। मन्नै नहीं ठाई, आड़ै टंगी देखी थी मन्नै। इसका दे टंगरी। सारी आड़ चाहिए, मन्नै तो काटण खातर। ले। ये भी आ जाए मेरे तो। आड़ै टंगी देखी थी मन्नै या। कपड़े समारो जो काटो। हाँ।